जय श्री कृष्णा। राधे राधे। स्वागत है आपका वैदिक मंत्र जाप चैनल में, जहां भक्ति, शक्ति और शांति एक साथ मिलती है। आज हम प्रस्तुत कर रहे हैं एक अत्यंत चमत्कारी श्री कृष्ण मंत्र, जो न केवल मन को शुद्ध करता है बल्कि आपकी मनोकामनाओं की पूर्ति और इच्छाओं की सिद्धि में भी अद्भुत प्रभावकारी है। श्री कृष्ण मंत्र एक चमत्कारी मंत्र है। उनका नाम ही संकल्प को सिद्ध करने वाला है। जिस भाव से आप श्री कृष्ण का स्मरण करते हैं, उसी भाव से वे कृपा बरसाते हैं। यह मंत्र विशेष रूप से उन भक्तों के लिए है जो जीवन में कोई विशेष इच्छा, कार्य में सफलता, पारिवारिक सुख या आध्यात्मिक उन्नति की कामना रखते हैं। मंत्र का नियमित जाप श्रद्धा से करें। आप स्वयं देखेंगे कैसे श्री कृष्ण आपके जीवन में चमत्कारी परिवर्तन लाते हैं। तो चलिए प्रेम, भक्ति और विश्वास के साथ श्री कृष्ण मंत्र का जप या श्रवण करें। उनके चरणों में अपनी इच्छाएं अर्पित करें। अगर आपको यह वीडियो अच्छी लगे तो कृपया लाइक करें, चैनल को सब्सक्राइब करें और कमेंट में जय श्री कृष्ण जरूर लिखें। भक्तिपूर्ण सामग्री बनाने के लिए प्रेरणा दें। अब मन को एकाग्र करें और श्री कृष्ण मंत्र की दिव्यता में डूब जाए। मंत्र इस प्रकार है। ओम ह्रीं श्रीं कृष्णाय नमः। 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 ओम ह्रीं
कृष्णाय नमः। ॐ ह्रीं श्रीं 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 कृष्णाय नमः। ॐ ह्रीं
श्रीं कृष्णाय नमः। ॐ ह्रीं श्रीं कृष्णाय नमः। ॐ ह्रीं श्रीं कृष्णाय नमः। ॐ ह्रीं श्रीं कृष्णाय नमः। ॐ ह्रीं श्रीं कृष्णाय नमः। ॐ ह्रीं श्रीं कृष्णाय नमः। ॐ ह्रीं श्रीं कृष्णाय नमः। ॐ ह्रीं श्रीं कृष्णाय नमः। ॐ ह्रीं श्रीं कृष्णाय नमः। ॐ ह्रीं श्रीं कृष्णाय नमः। ॐ ह्रीं श्रीं कृष्णाय नमः। ॐ ह्रीं श्रीं कृष्णाय नमः। ॐ ह्रीं श्रीं कृष्णाय नमः। ॐ ह्रीं श्रीं कृष्णाय नमः। ॐ ह्रीं श्रीं कृष्णाय नमः। ॐ ह्रीं श्रीं कृष्णाय नमः। ॐ ह्रीं श्रीं कृष्णाय नमः। ॐ ह्रीं श्रीं कृष्णाय नमः। ॐ ह्रीं श्रीं कृष्णाय नमः। ॐ ह्रीं श्रीं कृष्णाय नमः। ॐ ह्रीं श्रीं कृष्णाय नमः। ॐ ह्रीं श्रीं कृष्णाय नमः। ॐ ह्रीं श्रीं कृष्णाय नमः। ॐ ह्रीं श्रीं कृष्णाय नमः। ॐ ह्रीं श्रीं कृष्णाय नमः। ॐ ह्रीं श्रीं कृष्णाय नमः। ॐ ह्रीं श्रीं कृष्णाय नमः। ॐ ह्रीं श्रीं कृष्णाय नमः। ॐ ह्रीं श्रीं कृष्णाय नमः। ॐ ह्रीं श्रीं कृष्णाय नमः। ॐ ह्रीं श्रीं कृष्णाय नमः। ॐ ह्रीं श्रीं कृष्णाय नमः। ॐ ह्रीं श्रीं कृष्णाय नमः। ॐ ह्रीं श्रीं कृष्णाय नमः। ॐ ह्रीं श्रीं कृष्णाय नमः। ॐ ह्रीं श्रीं कृष्णाय नमः। ॐ ह्रीं श्रीं कृष्णाय नमः। ॐ ह्रीं श्रीं कृष्णाय नमः। ॐ ह्रीं श्रीं कृष्णाय नमः। ॐ ह्रीं श्रीं कृष्णाय नमः। ॐ ह्रीं श्रीं कृष्णाय नमः। ॐ ह्रीं श्रीं कृष्णाय नमः। ॐ ह्रीं श्रीं कृष्णाय नमः। ॐ ह्रीं श्रीं कृष्णाय नमः। ॐ ह्रीं श्रीं कृष्णाय नमः। ॐ ह्रीं श्रीं कृष्णाय नमः। ॐ ह्रीं श्रीं कृष्णाय नमः। ॐ ह्रीं श्रीं कृष्णाय नमः। ॐ ह्रीं श्रीं कृष्णाय नमः। ॐ ह्रीं श्रीं कृष्णाय नमः। ॐ ह्रीं श्रीं कृष्णाय नमः।
ॐ ह्रीं श्रीं कृष्णाय नमः। ॐ ह्रीं श्रीं कृष्णाय नमः। ॐ ह्रीं श्रीं कृष्णाय नमः। ॐ ह्रीं श्रीं कृष्णाय नमः। ॐ ह्रीं श्रीं कृष्णाय नमः। ॐ ह्रीं श्रीं कृष्णाय नमः। ॐ ह्रीं श्रीं कृष्णाय नमः। ॐ ह्रीं श्रीं कृष्णाय नमः। ॐ ह्रीं श्रीं कृष्णाय नमः। ॐ ह्रीं श्रीं कृष्णाय नमः। ॐ ह्रीं श्रीं कृष्णाय नमः। ॐ ह्रीं श्रीं कृष्णाय नमः। ॐ ह्रीं श्रीं कृष्णाय नमः। ॐ ह्रीं श्रीं कृष्णाय नमः। ॐ ह्रीं श्रीं कृष्णाय नमः। ॐ ह्रीं श्रीं कृष्णाय नमः। ॐ ह्रीं श्रीं कृष्णाय नमः। ॐ ह्रीं श्रीं कृष्णाय नमः। ॐ ह्रीं श्रीं कृष्णाय नमः। ॐ ह्रीं श्रीं कृष्णाय नमः। ॐ ह्रीं श्रीं कृष्णाय नमः। ॐ ह्रीं श्रीं कृष्णाय नमः। ॐ ह्रीं श्रीं कृष्णाय नमः। ॐ ह्रीं श्रीं कृष्णाय नमः। ॐ ह्रीं श्रीं कृष्णाय नमः। ॐ ह्रीं श्रीं कृष्णाय नमः। ॐ ह्रीं श्रीं कृष्णाय नमः। ॐ ह्रीं श्रीं कृष्णाय नमः। ॐ ह्रीं श्रीं कृष्णाय नमः। ॐ ह्रीं श्रीं कृष्णाय नमः। ॐ ह्रीं श्रीं कृष्णाय नमः। ॐ ह्रीं श्रीं कृष्णाय नमः। ॐ ह्रीं श्रीं कृष्णाय नमः। ॐ ह्रीं श्रीं कृष्णाय नमः। ॐ ह्रीं श्रीं कृष्णाय नमः। ॐ ह्रीं श्रीं कृष्णाय नमः। ॐ ह्रीं श्रीं कृष्णाय नमः। ॐ ह्रीं श्रीं कृष्णाय नमः। ॐ ह्रीं श्रीं कृष्णाय नमः। ॐ ह्रीं श्रीं कृष्णाय नमः। ॐ ह्रीं श्रीं कृष्णाय नमः। ॐ ह्रीं श्रीं कृष्णाय नमः। ॐ ह्रीं श्रीं कृष्णाय नमः। ॐ ह्रीं श्रीं कृष्णाय नमः। ॐ ह्रीं श्रीं कृष्णाय नमः। ॐ ह्रीं श्रीं कृष्णाय नमः। ॐ ह्रीं श्रीं कृष्णाय नमः। ॐ ह्रीं श्रीं कृष्णाय नमः। ॐ ह्रीं श्रीं कृष्णाय नमः। ॐ ह्रीं श्रीं कृष्णाय नमः। ॐ ह्रीं श्रीं कृष्णाय नमः।
श्रीं कृष्णाय नमः। ॐ ह्रीं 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 श्रीं कृष्णाय नमः। ॐ
ह्रीं श्रीं कृष्णाय नमः। ॐ ह्रीं श्रीं कृष्णाय नमः। ॐ ह्रीं श्रीं कृष्णाय नमः। ॐ ह्रीं श्रीं कृष्णाय नमः। ॐ ह्रीं श्रीं कृष्णाय नमः। ॐ ह्रीं श्रीं कृष्णाय नमः। ॐ ह्रीं श्रीं कृष्णाय नमः। ॐ ह्रीं श्रीं कृष्णाय नमः। ॐ ह्रीं श्रीं कृष्णाय नमः। ॐ ह्रीं श्रीं कृष्णाय नमः। ॐ ह्रीं श्रीं कृष्णाय नमः। ॐ ह्रीं श्रीं कृष्णाय नमः। ॐ ह्रीं श्रीं कृष्णाय नमः। ॐ ह्रीं श्रीं कृष्णाय नमः। ॐ ह्रीं श्रीं कृष्णाय नमः। ॐ ह्रीं श्रीं कृष्णाय नमः। ॐ ह्रीं श्रीं कृष्णाय नमः। ॐ ह्रीं श्रीं कृष्णाय नमः। ॐ ह्रीं श्रीं कृष्णाय नमः। ॐ ह्रीं श्रीं कृष्णाय नमः। ॐ ह्रीं श्रीं कृष्णाय नमः। ॐ ह्रीं श्रीं कृष्णाय नमः। ॐ ह्रीं श्रीं कृष्णाय नमः। ॐ ह्रीं श्रीं कृष्णाय नमः। ॐ ह्रीं श्रीं कृष्णाय नमः। ॐ ह्रीं श्रीं कृष्णाय नमः। ॐ ह्रीं श्रीं कृष्णाय नमः। ॐ ह्रीं श्रीं कृष्णाय नमः। ॐ ह्रीं श्रीं कृष्णाय नमः। ॐ ह्रीं श्रीं कृष्णाय नमः। ॐ ह्रीं श्रीं कृष्णाय नमः। ॐ ह्रीं श्रीं कृष्णाय नमः। ॐ ह्रीं श्रीं कृष्णाय नमः। ॐ ह्रीं श्रीं कृष्णाय नमः। ॐ ह्रीं श्रीं कृष्णाय नमः। ॐ ह्रीं श्रीं कृष्णाय नमः। ॐ ह्रीं श्रीं कृष्णाय नमः। ॐ ह्रीं श्रीं कृष्णाय नमः। ॐ ह्रीं श्रीं कृष्णाय नमः। ॐ ह्रीं श्रीं कृष्णाय नमः। ॐ ह्रीं श्रीं कृष्णाय नमः। ॐ ह्रीं श्रीं कृष्णाय नमः। ॐ ह्रीं श्रीं कृष्णाय नमः। ॐ ह्रीं श्रीं कृष्णाय नमः। ॐ ह्रीं श्रीं कृष्णाय नमः। ॐ ह्रीं श्रीं कृष्णाय नमः। ॐ ह्रीं श्रीं कृष्णाय नमः। ॐ ह्रीं श्रीं कृष्णाय नमः। ॐ ह्रीं श्रीं कृष्णाय नमः। ॐ ह्रीं श्रीं कृष्णाय नमः। ॐ ह्रीं श्रीं कृष्णाय नमः। ॐ
कृष्णाय नमः। ॐ ह्रीं श्रीं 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 कृष्णाय नमः। ॐ
कृष्णाय नमः। ॐ ह्रीं श्रीं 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 कृष्णाय नमः। ॐ ह्रीं
श्रीं कृष्णाय नमः। ॐ ह्रीं श्रीं कृष्णाय नमः। ॐ ह्रीं श्रीं कृष्णाय नमः। ॐ ह्रीं श्रीं कृष्णाय नमः। ॐ ह्रीं श्रीं कृष्णाय नमः। ॐ ह्रीं श्रीं कृष्णाय नमः। ॐ ह्रीं श्रीं कृष्णाय नमः। ॐ ह्रीं श्रीं कृष्णाय नमः। ॐ ह्रीं श्रीं कृष्णाय नमः। ॐ ह्रीं श्रीं कृष्णाय नमः। ॐ ह्रीं श्रीं कृष्णाय नमः। ॐ ह्रीं श्रीं कृष्णाय नमः। ॐ ह्रीं श्रीं कृष्णाय नमः। ॐ ह्रीं श्रीं कृष्णाय नमः। ॐ ह्रीं श्रीं कृष्णाय नमः। ॐ ह्रीं श्रीं कृष्णाय नमः। ॐ ह्रीं श्रीं कृष्णाय नमः। ॐ ह्रीं श्रीं कृष्णाय नमः। ॐ ह्रीं श्रीं कृष्णाय नमः। ॐ ह्रीं श्रीं कृष्णाय नमः। ॐ ह्रीं श्रीं कृष्णाय नमः। ॐ ह्रीं श्रीं कृष्णाय नमः। ॐ ह्रीं श्रीं कृष्णाय नमः। ॐ ह्रीं श्रीं कृष्णाय नमः। ॐ ह्रीं श्रीं कृष्णाय नमः। ॐ ह्रीं श्रीं कृष्णाय नमः। ॐ ह्रीं श्रीं कृष्णाय नमः। ॐ ह्रीं श्रीं कृष्णाय नमः। ॐ ह्रीं श्रीं कृष्णाय नमः। ॐ ह्रीं श्रीं कृष्णाय नमः। ॐ ह्रीं श्रीं कृष्णाय नमः। ॐ ह्रीं श्रीं कृष्णाय नमः। ॐ ह्रीं श्रीं कृष्णाय नमः। ॐ ह्रीं श्रीं कृष्णाय नमः। ॐ ह्रीं श्रीं कृष्णाय नमः। ॐ ह्रीं श्रीं कृष्णाय नमः। ॐ ह्रीं श्रीं कृष्णाय नमः। ॐ ह्रीं श्रीं कृष्णाय नमः। ॐ ह्रीं श्रीं कृष्णाय नमः। ॐ ह्रीं श्रीं कृष्णाय नमः। ॐ ह्रीं श्रीं कृष्णाय नमः। ॐ ह्रीं श्रीं कृष्णाय नमः। ॐ ह्रीं श्रीं कृष्णाय नमः। ॐ ह्रीं श्रीं कृष्णाय नमः। ॐ ह्रीं श्रीं कृष्णाय नमः। ॐ ह्रीं श्रीं कृष्णाय नमः। ॐ ह्रीं श्रीं कृष्णाय नमः। ॐ ह्रीं श्रीं कृष्णाय नमः। ॐ ह्रीं श्रीं कृष्णाय नमः। ॐ ह्रीं श्रीं कृष्णाय नमः। ॐ ह्रीं श्रीं कृष्णाय नमः।
कृष्णाय नमः। ॐ ह्रीं श्रीं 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 कृष्णाय नमः। ॐ ह्रीं
श्रीं कृष्णाय नमः। ॐ ह्रीं श्रीं कृष्णाय नमः। ॐ ह्रीं श्रीं कृष्णाय नमः। ॐ ह्रीं श्रीं कृष्णाय नमः। ॐ ह्रीं श्रीं कृष्णाय नमः। ॐ ह्रीं श्रीं कृष्णाय नमः। ॐ ह्रीं श्रीं कृष्णाय नमः। ॐ ह्रीं श्रीं कृष्णाय नमः। ॐ ह्रीं श्रीं कृष्णाय नमः। ॐ ह्रीं श्रीं कृष्णाय नमः। ॐ ह्रीं श्रीं कृष्णाय नमः। ॐ ह्रीं श्रीं कृष्णाय नमः। ॐ ह्रीं श्रीं कृष्णाय नमः। ॐ ह्रीं श्रीं कृष्णाय नमः। ॐ ह्रीं श्रीं कृष्णाय नमः। ॐ ह्रीं श्रीं कृष्णाय नमः। ॐ ह्रीं श्रीं कृष्णाय नमः। ॐ ह्रीं श्रीं कृष्णाय नमः। ॐ ह्रीं श्रीं कृष्णाय नमः। ॐ ह्रीं श्रीं कृष्णाय नमः। ॐ ह्रीं श्रीं कृष्णाय नमः। ॐ ह्रीं श्रीं कृष्णाय नमः। ॐ ह्रीं श्रीं कृष्णाय नमः। ॐ ह्रीं श्रीं कृष्णाय नमः। ॐ ह्रीं श्रीं कृष्णाय नमः। ॐ ह्रीं श्रीं कृष्णाय नमः। ॐ ह्रीं श्रीं कृष्णाय नमः। ॐ ह्रीं श्रीं कृष्णाय नमः। ॐ ह्रीं श्रीं कृष्णाय नमः। ॐ ह्रीं श्रीं कृष्णाय नमः। ॐ ह्रीं श्रीं कृष्णाय नमः। ॐ ह्रीं श्रीं कृष्णाय नमः। ॐ ह्रीं श्रीं कृष्णाय नमः। ॐ ह्रीं श्रीं कृष्णाय नमः। ॐ ह्रीं श्रीं कृष्णाय नमः। ॐ ह्रीं श्रीं कृष्णाय नमः। ॐ ह्रीं श्रीं कृष्णाय नमः। ॐ ह्रीं श्रीं कृष्णाय नमः। ॐ ह्रीं श्रीं कृष्णाय नमः। ॐ ह्रीं श्रीं कृष्णाय नमः। ॐ ह्रीं श्रीं कृष्णाय नमः। ॐ ह्रीं श्रीं कृष्णाय नमः। ॐ ह्रीं श्रीं कृष्णाय नमः। ॐ ह्रीं श्रीं कृष्णाय नमः। ॐ ह्रीं श्रीं कृष्णाय नमः। ॐ ह्रीं श्रीं कृष्णाय नमः। ॐ ह्रीं श्रीं कृष्णाय नमः। ॐ ह्रीं श्रीं कृष्णाय नमः। ॐ ह्रीं श्रीं कृष्णाय नमः। ॐ ह्रीं श्रीं कृष्णाय नमः। ॐ ह्रीं श्रीं कृष्णाय नमः। ॐ
कृष्णाय नमः। ॐ ह्रीं श्रीं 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 कृष्णाय नमः। ॐ ह्रीं
कृष्णाय नमः। ॐ ह्रीं श्रीं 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 कृष्णाय नमः। ॐ ह्रीं श्रीं
कृष्णाय नमः। ॐ ह्रीं श्रीं कृष्णाय नमः। ॐ ह्रीं श्रीं कृष्णाय नमः। ॐ ह्रीं श्रीं कृष्णाय नमः। ॐ ह्रीं श्रीं कृष्णाय नमः। ॐ ह्रीं श्रीं कृष्णाय नमः। ॐ ह्रीं श्रीं कृष्णाय नमः। ॐ ह्रीं श्रीं कृष्णाय नमः। ॐ ह्रीं श्रीं कृष्णाय